उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह रायपुर के दीनदयाल ऑडिटोरियम म नगरीय निकाय क्षेत्र बर 155 करोड़ रुपया के विकास कारज के करिन हवे लोकार्पण अउ शिलान्यास। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन हे कि भूमिहीन मजदूर मन ल राज्य सरकार डहार ले प्रधानमंत्री मोदी के गारंटी के तहत जोन वादा करे गे रिहिस हे, वो भी आज पूरा हो गे हे। आज मुख्यमंत्री ह कृषि मजदूर कल्याण योजना के शुभारंभ करत किहिन कि ये योजना के तहत भूमिहीन मजदूर मन ल हर साल 10,000 रुपये के राशि दे जाही। राज्य के कुल 5,62,000 हितग्राही मन ल ये योजना के तहत लाभ मिलना हे। योजना के अंतर्गत 62 करोड़ 11 लाख 20 हजार रुपये भूमिहीन कृषक मजदूर मन ल राज्य सरकार डहार ले प्रदान करे जाही। मुख्यमंत्री के कहना रहिसे कि पंडित दीनदयाल उपाध्याय भूमिहीन कृषि मजदूर कल्याण योजना ल शुरू करे के पीछे ये उद्देश्य हे कि जउन कृषि मजदूर मन के पास जमीन खाए कमाए बर नइ हे, ओहू मन के आर्थिक स्थिति मजबूत करे के राज्य सरकार ह संकल्प ले चुके हे। एकर संगे संग ऐसे अलग-अलग समुदाय के लोगन मन, जेमन के पास रोजगार के व्यवस्था नइ होए, ओहू मन के कल्याण ये योजना के तहत करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। छत्तीसगढ़ म नगरीय निकाय अउ पंचायत चुनाव के तारीख के होइस घोषणा। 11 फरवरी के होही मतदान अउ 15 फरवरी के होही वोट के गिनती। प्रदेश में नगरीय निकाय और पंचायत चुनाव के तारीख के घोषणा कर दे गे हे। नगरीय निकाय में चुनाव 22 तारीख के अधिसूचना प्रकाशन होही, ओही दिन से नामांकन के प्रक्रिया शुरू हो जाही। 28 जनवरी तक नामांकन जमा करे जाही और 31 जनवरी के शाम तक के नाम वापस ले जाही। राज्य निर्वाचन आयोग डहार ले बताया गे हे कि 11 फरवरी के मतदान होही और 15 फरवरी के मतगणना निकाय चुनाव के साथ एक चरण में करे जाही। वहीं ग्रामीण क्षेत्र में निकाय में तीन चरण में मतदान कराए जाही। ये संबंध में बताया गया है कि छत्तीसगढ़ में कुल 192 निकाय हे, जेमे 14 नगर निगम, 10 नगर निगम में चुनाव होही। पहली चरण में 54 नगर निगम, नगर पालिका और 124 नगर पंचायत में से 114 नगर पंचायत अध्यक्ष के चुनाव भी संगे संग कराए जाही। राज्य के मुख्य निर्वाचन आयुक्त अजय सिंह ह प्रेस वार्ता म बताइन कि ग्रामीण क्षेत्र में तीन चरण में मतदान होए बर 17, 20 और 23 फरवरी के दिन ला निश्चित करे गे हे। पंचायत चुनाव के मतगणना 18, 21 और 24 फरवरी के होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मुख्यमंत्री ह पंडित दीनदयाल उपाध्याय भूमिहीन कृषक मजदूर कल्याण योजना के करिन हावे उद्घाटन। हर मजदूर ला साल भर म दे जाही 10,000 रुपया। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रायपुर के दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम में एक आयोजित कार्यक्रम में नगरीय विकास के सोपान कार्यक्रम में किहिन कि ऐसे मौका में जब नगरीय क्षेत्र में चुनाव के समय नजदीक हे, नगरीय क्षेत्र में विकास के कार्य बर राज्य सरकार ह लगातार प्रयास करत हे। ये मौके म मुख्यमंत्री ह करीबन 155 करोड़ रुपए के 813 विकास कार्य के शिलान्यास और 15 करोड़ से अधिक के कार्य के लोकार्पण भी करिन। एखर मौका में क्लीन टॉयलेट कैंपेन में उत्कृष्ट कार्य करने वाला 14 नगरीय निकाय ला सम्मानित भी करे गिस। मुख्यमंत्री ह किहिन कि प्रदेश के विकास में नगरीय क्षेत्र के योगदान ला देखत राज्य सरकार ह नगरीय क्षेत्र के विकास बर भी पर्याप्त धनराशि उपलब्ध करावत हे। उनकर कहना रहिसे कि आज 103 पद में अनुकंपा नियुक्ति के प्रमाण पत्र भी वितरित करे गे हे। राज्य सरकार के प्रयास हे कि रोजगार के अवसर प्रदेश में ज्यादा से ज्यादा बढ़ाए जाए, जेमे युवा मन ला आत्मनिर्भर बनाए के मौका मिल सके। मुख्यमंत्री किहिन कि रायपुर और आसपास के क्षेत्र में करीबन 155 करोड़ रुपए के विकास कार्य से आम जनता ला निश्चित रूप से बुनियादी सुविधा में बेहतर प्रकार के लाभ मिलही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मुख्यमंत्री ह अमर शहीद गेंद सिंह ला उकर शहादत दिवस के सेती करिन हावे सुरता। किहिन कि गेंद सिंह के बलिदान से राज्य के आजादी आंदोलन ला मिलिस हावे प्रेरणा। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह मुख्यमंत्री निवास के कार्यालय में अमर शहीद गेंद सिंह के शहादत के दिन म उनकर छायाचित्र में पुष्प अर्पित करके उनला नमन करिन हे। ये मौका में मुख्यमंत्री ह किहिन कि आजादी के बलिदान देने वाला अमर शहीद गेंद सिंह ला सुरता करे के ये मौका हे, जेमा छत्तीसगढ़ के हर नागरिक गेंद सिंह के त्याग और बलिदान ला सुरता करके उनकर प्रति अपन सम्मान ला प्रकट करत हे। मुख्यमंत्री किहिन कि शहीद गेंद सिंह ह ब्रिटिश अधिकारी मन के शोषण के खिलाफ आजादी के आंदोलन के शंखनाद करे रहिन हे और अंग्रेज मन से लोहा लेके छत्तीसगढ़ के आम जनमानस के रक्षा करे बर अपन प्राण ला न्योछावर कर दे रहिन हे। उनकर बताए रास्ता में चल के प्रदेश ला सुख समृद्धि और विकास के मार्ग में आगू बढ़ाए के संकल्प लेके राज्य सरकार ह काम करत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। गरियाबंद जिला के मैनपुर इलाका म सुरक्षा बल के साथ नक्सली मन के होइस हावे मुठभेड़। एक नक्सली मारे गिस, एक जवान घायल होके मिले हावे सूचना। गरियाबंद जिला में सुरक्षा बल और माओवादी मन के बीच में मुठभेड़ के समाचार मिले हे। कुल्हाड़ी घाट के भालू डिग्गी जंगल में सुरक्षा बल के साथ में नक्सली मन के मुठभेड़ आज बिहनिया ले शुरू हुए रहिस हे। मैनपुर थाना क्षेत्र में मौजूद भालू डिग्गी के जंगल में एक नक्सली के मारे जाए के भी खबर मिले हे। वहीं कोबरा बटालियन के एक जवान के घायल होए के सूचना भी मिले हे। आज बिहनिया तलाशी अभियान में निकले उड़ीसा और छत्तीसगढ़ के सुरक्षा बल के जवान मन जब कुल्हाड़ी घाट के जंगल में पहुंचे, तो वहां पहले से मौजूद नक्सली मन सुरक्षा बल के जवान मन ऊपर फायरिंग कर दिन। एखर जवाबी फायरिंग के बाद ही सुरक्षा बल और माओवादी मन के बीच में मुठभेड़ के समाचार मिलिस हे। भाटीगढ़ स्टेडियम छावनी में तब्दील हो गए हे। वहीं बड़े पुलिस के अधिकारी मन ल भी मुठभेड़ के बाद घटनास्थल के आसपास रवाना कर दे गए हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। रायपुर डर्मेटोलॉजिस्ट सोसाइटी के संगठन के मजबूती के संगे संग ओकर सम्मेलन रखे ले नवाचार अउ शोध सहित दूसर विषय ऊपर होइन हवे चर्चा। रायपुर डर्मेटोलॉजी सोसाइटी के संबंध में बताया गया है कि लोगन मन में चर्म रोग के अलग-अलग कारण रथे। ए संबंध में जब तक लोगन मन ला जागरूक नहीं करे जाही, तब तक के लोगन मन ला आजकल के प्रदूषण के माहौल में चर्म रोग के शिकार बनना जारी रही। इस संबंध में रायपुर के डर्मेटोलॉजिस्ट मन के एक संगठन बनाए गए हे, जेन इंडियन मेडिकल एसोसिएशन से भी मान्यता प्राप्त हे और छत्तीसगढ़ मेडिकल काउंसिल से भी मान्यता प्राप्त हे। इस संबंध में आरडीएस के पदाधिकारी मन के कहना है कि आरडीएस ह त्वचा, बाल, नाखून, यौन रोग और कुष्ठ रोग समेत अलग-अलग क्षेत्र में जो भी समस्या, ओखर निदान और इलाज के बारे में लोगन मन ला जागरूक करे बर संगठन के रूप में काम करत हे। हम अपने मेंबर्स की एकेडमिक एक्टिविटीज़, सोशल एक्टिविटीज़, इनको ऑर्गेनाइज करें और अपने डर्मेटोलॉजी को हम अपने सोसाइटी में लोगों तक डर्मेटोलॉजी को पहुंचाएं। कई बार लोगों को यही नहीं पता होता है कि स्किन के अगर प्रॉब्लम है तो प्रॉपर स्पेशलिस्ट डर्मेटोलॉजिस्ट से हमें दिखाना है। कई बार बहुत सारे जो प्रोसीजर्स होते हैं, बहुत सारे जो हमारे सौंदर्यीकरण वाले प्रोसीजर्स होते हैं, जैसे कॉस्मेटिक प्रोसीजर्स होते हैं, ये भी डर्मेटोलॉजी सेक्टर में आता है। हेयर ट्रांसप्लांट हो गया। तो क्लिनिकल डर्मेटोलॉजी के अलावा और भी जो डर्मेटोलॉजी, कॉस्मेटोलॉजी, वेनेरियोलॉजी, लेप्रोलॉजी, ये सारा का सारा हम कई बार सोसाइटी में नहीं पता रहता लोगों को कि इस प्रॉब्लम के लिए किसको दिखाएं। तो ये हमारा इस साल का जो 2025 का हमारा थीम रहेगा कि हम डर्मेटोलॉजी को लोगों तक पहुंचाएं। आरडीएस यानी रायपुर डर्मेटोलॉजी सोसाइटी का गठन सन 2019 में किया गया था। एक कोर कमेटी बनाई गई थी पांच डर्मेटोलॉजिस्ट की, जिसके बाद ये सोसाइटी को रजिस्ट्रार ऑफ सोसाइटीज़ में पंजीयन कराने के बाद इसका नामांतरण किया गया। 2019 से 2024 तक पहला सत्र चला, जिसमें प्रेसिडेंट डॉक्टर शैलेंद्र थे, मैं जनरल सेक्रेटरी था। चुनाव हर साल 2 साल में होना था, बट क्योंकि कोरोना महामारी बीच में आई तो चुनाव हो नहीं पाया। विगत वर्ष 18 दिसंबर को डॉक्टर राजेंद्र टुटेजा के नेतृत्व में चुनाव फिर से हुआ, जिसमें नए समिति को चुना गया। रायपुर डर्मेटोलॉजी सोसाइटी एक ऐसी संगठन है जो राज्य के रायपुर शहर के सारे क्वालिफाइड स्किन स्पेशलिस्ट को एकत्रित करती है। इसका एकमात्र मकसद है कि स्किन स्पेशलिस्ट के बीच में तालमेल बढ़ाना, इनके आपस में सीएमईज, कॉन्फ्रेंसेस और सेमिनार्स को कराना, जिससे नए नए चीज़ सीखने को मिले, नए विज्ञान हमें प्राप्त हो। वर्कशॉप्स के द्वारा हमें नई तकनीक का पता चलता है। उनकर ये भी कहना रहिस हे कि आने वाला समय में आरडीएस के गतिविधि ला पूरा प्रदेश में विस्तारित करे जाही, जेखर से ग्रामीण और शहरी दोनों क्षेत्र के लोगन मन ला त्वचा संबंधी बीमारी से बचाए में मदद करे जा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेसा। काली फेर नवा नवा संदेसा लेके मिलबो, तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेस, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ड वार मातही उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा, होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व।